बड़ा नो ये सब कमलवास कर के देना तारा लगे एगो अंगूठी ना रहे ना चांदी के अंगूठी ना रहे एगो अंगूठी ना रहे आज तू सोना चांदी गथले बड़ो कमलवास कर के देव हो अब तू लागो तारा हमरा के कहे जे हम तार पाहुन हैं दामाद हैं फूफा हैं ये तू जौन हो तो लोग देखले बा गाड़ी छोड़ बर्तन ना रहे कुछ ओहो गाड़ियों इनकर मारन लायक ना रहे अने कर मुंहवा देखे लायक रहे हमारा मोह लागल ढीला करी हमारा मोह लागल कि लंगड़ लइका बा अच्छा गावता दुगोला गावल जाओ ताकि पहचान बन जाओ आई बोली सुनाई कर छोड़ दो हेलो हेलो तनी को कम कर ना ना आई ही तो फोटो खिंचवा दी तारे के है था में मंदिर पर रोरी किन ली हो आ लोगन के टीका करे है कुछ मिली भाई अजीत जी हमने के रजौली से बड़ी मित्र हैं साथी हैं दोस्त हैं जब जुट जाए तो 2000 कर दे के खर्चा हो दिन होला अरे बाप अजीत बाबू माला दो अल्लाह जालो तू काहे हो ओ ही तरह के चलते तारा के नया प्रधान बनावे के बा हमरा रजौली के पाहुनिन कर मारो मुरुस के चल गेले धुरा आ कुल बहिनी के सिकरी छीन के पहनत राम राम ओए कहते रे जी जूता ना दिहला हमरा के ए सरकार जूते खरीद इनका के जूता हमनी के ना देवे के पड़े रावा सब इनका के श्रोता दर्शक ही जूता दे ले पूछी कैसे 40 मिनट टाइम दिया 50 मिनट हो जाई घड़ी लोग दिखाई जे ब्याह जी समय हो गए बंद करी ना बंद करी है तो एगो जूता बिके है आदमी वो जैसे जूता चला के ढीला करी मैं महल ढीला करी ढीला करियो हमारा गाँव के हम नहीं जानता नहीं हां बेस ढेर करा इनका आगा गिर जाई एगो जूता बिके है आदमी हां बस इनकर बेंजू वाला कहे जे ब्याह जी जूता बिगता रे तो कहे जे कोगो बिगले बड़े सो एगो 5 मिनट और ही गावे दे दोनों बिक दी है सो एक जोड़ी हो जाई पेन के घरे चल जाई ना बोला बेटा जूते खातिर भाई विवेक यादव जी बबुआ पढ़ा लिखा अफसर बना नारायण जी अब आई गीत में चली ना ना दूसर गीत में आओ दूसर गीत में आओ ना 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 प्यार कोई बानी लाला मनु वाला प्यार कोई बाड़ी घर के लोग मारता गरियावता जाके अपना एहू लोग के सखी होला लो ए सखी बड़ी फेरा में हम पड़ल बानी नया गीत बारूद दादा के ए सखी हम हमेशा मदहोश में रहतनी अपना जान की याद में डूबल रहतनी ए सखी अपना प्यार के पावे खातिर पागल हो गइल बनी इहेले ना ए सखी हई जौन शरीर देखता रू अभी शरीर बैनामा अपना जानू के नामे लिख देले बनी वो अगर एक टाइम हमरा के ना मिली है तो हम उनका बिना जी ना पाइबे सर प्यार हमर अजर अमर हो गइल बा हम लैला बन गइल बानी ऊ हमर मजनू हो गइल घर के लोग रोज मारता रहे रोज पिटाता रू गांव टोला महल में हाला हो गइल बा ओहो कह तरीका हैला देखा नया चीज हम पेश करिले हम बजरवी धुन ना गाई हमारा अपन क्वालिटी होले का तरीकी सखी हेलो हेलो इको कम करबन तो एकर में बढ़िया क्वालिटी बने कि प्यार हमारे अजर अमर अरे लाला मजनू वाला बा
कबल बासरी देखे वाला ऊपर वाला बा कबल बासरी देखे वाला ऊपर वाला बा कबल बासरी भाई हमारा दिन बंधु यादव जी प्रधान पद के प्रत्याशी बानी 100 रुपया पुरस्कार देनी हार्दिक हार्दिक अभिनंदन शुभकामना बा खियाना चलनी के चालल हो बोलल बातियावो आइल गइल खेलल खालल मन बहलावल ए सखी जैसे आटा चलला वैसे चलनी के चालल लिखा हमार प्रेम बा इहे ले ना उनका के दिल से मान ले ले बनी उहो हमरे के दिल से मान ले ले बाड़न इहे ले ना ए सखी हम उनके बिना एक क्षण ना जी सकेनी आ उहो हमरे बिना एक क्षण ना जी सके भाई हमार मुन्ना यादव जी 100 रुपया पुरस्कार हमने के देनी मुन्ना भाई का हार्दिक अभिनंदन शुभकामना आइल गइल खेलल खाइल मन बहलावल टोला महला दुश्मन खुद घर वाला बा कबल बासरी देखे वाला ऊपर वाला बा कबल बासरी देखे वाला ऊपर वाला बा कबल बासरी दरोगा हमारी लपटिया कहलिया हेरा गई मेला मिथिला दरोगा हमारी लपटिया कहलिया ओकरा के धोखा ना दे पाप परी हम धोखा नहीं देख सकत हमारा पाप परी ए सखी अपना जान के हम धोखा ना दे कहे कि उनका दिल में हम बसल बनी आ दिल के तुरला के पाप हम ना बटोरब उनका पाप के भागी ना बन धोखा दे के घात कह के पाप ना बटोरो अरे कोमल करे जावा के हम ना खखोर हमारा खाती जानो तनी अरे जानो दे
बलबा कबलबा सरी देखे वाला ऊपर बलबा कबलबा सरी लड़किया कहतिया जानता नहीं हम तिलक ना चढ़े बारात ना आई जाए के उनका संगे कोर्ट मैरिज करो कहाँ है शादी करो ओकरा बाद गावना के गोता था लगा ए सखी बियाह शादी में हम ताम झाम ना करब अपना जनुआ के संगे संगे जाई आधार कार्ड पैन कार्ड लेके कोर्ट में जाई ओजे से कोर्ट मैरिज करके आ मंदिर में जान के सिंदूर दान करवा ले कहे कि पहले लेखा हम ताम झाम नहीं रखल चाहत कि शादी हो ये बेरा आ गौना जाई 5 साल बाद नहीं सखी एक उल्टान झम के फेरा में हम नहीं पड़ल चाहत कोर्ट मैरिज क के आ मंदिर में माला सिंदूर दान हुई अच्छा तारो पाएगा कहत रही जे हम कोर्ट मैरिज करब हमरा पे फोन पर डब्लू प्रधान जी रामपुर बोहा 1100 रुपए पुरस्कार देनी फोन पे दे दो काजी चंदेश्वर यादव जी प्रधान जी के नाम पर हमरा के फिर पुरस्कार देनी हार्दिक अभिनंदन डब्लू प्रधान जी के बार बार नमस्कार बा शादी कर गवना करो बाद के लटा सारा शादी कईला के बाद अरे गवना के आसारा बाबा बारूद सबूर कर फाइनल होखे वाला बा कबला बासरी देखे वाला ऊपर देखे वाला ऊपर देखे वाला ऊपर भाई हमारा दिन बंधु यादव जी